दिल्ली जाना पड़े, जयपुर जाना पड़े, कहाँ पे ही जाना पड़े, जाएंगे और सरपंच को नानी याद अणा के छोड़ेंगे। ओ शौचालय बणेड़ो है, शौचालय की छत अलग है और नीचे की जिकी दीवार है बा अलग है। कॉमरेड 5 लाख रुपया पेमेंट दियो, मतलब डीटीएस करण वास्ते सरपंच खाते में घाल दियो। सरपंच साहब कह गया, अब जीम गया और डंप ना के रान ने जको वो ऊपरों कर दियो खुलो, जको वो मां हॉल भरी गयो पूरो। आरोप लगा रहे हैं आप ऊपर के सिर्फ आपरे गांव ने तो आबाद करियो और म्हारले गांव ने उजाड़ दियो है। देखो गांव में वाजिब हुआ जका काम भी करिया बिदेसरी, ठीक है? अगर नहीं हुआ तो बजट नहीं आया तो बजट नहीं आवे तो म्हारो करी चलो। एक भी जगह थाने रस्तो कठे ढंगो नजर आ जावे, जठे कुछ ना कुछ तरीके री मरम्मत भी करी गई है, तो आप बताओ। सरकार तो बस सुविधा दी है नी कि भाई थाने की सुविधा है, खुले में ना लुगाई और देते ही मैंने आगले लालटेन लिए फिरे भाई जी। कूड़े नी है, चिल्ला को नी। सौर ऊर्जा लाइट है, 5 लाख बजट एक है, 4,78,000 एक बार है। इनमें म्हारे गांव में एक ही लाइट कोनी लागोड़ी। मसूरी में 5-10 लाइट लागोड़ी है और पूरो पूरो बजट को है जो गबन करोड़। अटकर से कर पैदल भी रुजो, जूता पहर रुजो, चाहे जूता खोल रुजो। जे क्रेन नहीं लेणी हुए तो मैंने कह दिया। राम राम जी, मैं महादेव और आप सबरो स्वागत है झलको बीकानेर पर। आज मैं एक एड़े गांव रे मायने आयो हूँ, जिके गांव रे मायने विकास तो होयो, लेकिन सिर्फ कागजां रे मायने। एक एड़ो गांव जिके गांव रे मायने अभी जिकी जगह पर मैं मौजूद हूँ, अठाकर एक सड़क बणी, लेकिन सिर्फ कागजां रे मायने। मैं बात कर रह्यो हूँ बीदासरिये गांव री। बीकानेर सूं 70 किलोमीटर दूर बीदासरियो गांव है, जठे मैं आज मौजूद हूँ और पूरे गांव रा लोग है बे आपणे सागे ई टाइम मौजूद है। आखिर ए सब रुपया गया कठे, के चीज है, गांव रा लोग किरे पर आरोप लगा रिया है, बातचीत करांगा। नमस्कार जी। नमस्कार जी। मैं जी यहाँ जन सूचना पोर्टल और ई श्रम गौराज पर साइड डॉक्यूमेंट निकाल्या। जिन अठी कर मिट्टी गांव की चंदा गिरावड़ी है। बी मिट्टी को पेमेंट उठावड़ा 1,86,000 एक बार है, 1,50,000 कुछ ऐसे एक बार है। बिंग बाद में अठवां सीसी रोड है, जिकी 6 लाख बजट है, बिंगा पेमेंट वाउचर आपणे करना है। और विकास के नाम पर गांव में एक शौचालय बण्या, वो भी 2 साल में टूट गयो एकदम पूरो। गांव सौंसर कांकड़ तक बल्डे को बजट है 13 लाख रुपया। जो बल्डो आज म्हारे 20 साल पहले बल्डो, बिंग बाद कोई बल्डो पड़्यो कोनी। और बाद नु सीमा तक है 10 लाख कुछ रुपया। तो आंगो कोई बल्डो म्हारे गांव में तो पड़्यो कोनी, एक ही रोड पर बल्डो पड़्यो सिर्फ। बिंग बाद में स्कूल के मां टीन शेड के लिए 9.5 लाख रुपया बजट पास हुई है। इन 6 लाख को एक काम करा दियो, 3.5 लाख को काम है जको जो बाकी है। क्या करवाए, करवाए, अब बाद में कराने को कोई चांस है कोनी। मीठा चकमा दिया इन्होंने के करवा दिया, यहाँ करा दिया। तो ये चीजें थी, अब चेक करिए तो जार सरपंच सवाल पूछो कोनी कि भाई सरपंच साहब, आओ के चक्कर है? सरपंच ने पूछो, जने कहा पोर्टल सब चीजें झूठी बता रही है। मैं ग्राम सभा को प्रस्ताव भी रख्यो, 17 आदमी ने साइन दिया। बिंग बाद में कहा माने उच्च अधिकारी को आदेश है कि गांव में ग्राम सभा करनी का। झूठो है कि इनमें कई काम हो जाए, कई कोनी काम किया करा बे, मैं म्हारी हिसाब हूँ करा। क्या मैं एक शौचालय बना दियो, बिंग मरम्मत करा दिया, पाछो मांगा नहीं तो सिस्टम है। और मिट्टी के नाम पर मैं बजट उठायो है, अब बजट में है जको द्यां कोनी पाछो। अच्छा, हर गांव रे मायने चकला और सीसी रोड बणेड़ी है। हाँ। थारे गांव रे मायने कठी नजर कोनी, कोई एक आधी गली है ऐसी जठे बणोड़ी होवे ना? एक गली बणी है सिर्फ, लगभग 100 एक फुट है। धोरे माथे है बा भी, बिंगो 6 लाख रुपया बजट है, पास हुई है। बाद में स्कूल ये हरनाथा नाड़ी में स्कूल में जल हौद को निर्माण करायो है। हाँ। बिंग में टूंटी और स्टैंड के नाम पर तीन चार बार पैसा निकले, सिर्फ टूंटी स्टैंड के नाम। कभी 45,000, कभी 28,000, ये हिसाब। धरातल पर कोई को रबड़ की टूंटियां लागोड़ी है सिर्फ। ये तो सिस्टम। और के के चीजें हैं जिकी सरकार की तरफ तो आईड़ी है, लेकिन काम करियो कोनी? सौर ऊर्जा लाइट है, 5 लाख बजट एक है, 4,78,000 एक बार है। इनमें म्हारे गांव में एक ही लाइट कोनी लागोड़ी। मसूरी में 5-10 लाइट लागोड़ी है और पूरो पूरो बजट को है जो गबन करोड़ है। और बिंगो भी कोई लाइट कनेक्शन कोनी, अवैध रूप चाल रही है। कोने बिजली विभाग एनओसी प्राप्त है। और बाकी गांव में क्या काम हुआ जका गांव का सगळा सागे आप भी पूछ लो राय ले लो। बिल्कुल। अच्छा, गांव में ना कोई काम हो रहा है? काम की कोनी गांव में? कोई एक आधो तो गिणाई दियो। की कोनी गांव में, हर बस थोड़ा आवे यार वो उड़ जाए। सरपंच साहब के लारे लाग के हाथ जोड़ दे। ए, हाथ जोड़ किसी सरपंच के लारे को लगे, म्हारा हुआ नहीं, वो एक शौचालय हुई है, वो लारे उड़ो है, अबे को नहीं उड़े। किंगे ऊपर गिर सके, हालात हो रखे है। और ऊपर पानी की टंकी भी कोनी। ओ बनाएड़ो कद को है? ओ शौचालय कद को बनाएड़ो है? ओ शौचालय बनेड़ा 22-23 को। 2022-23। म्हारी हिसाब, हाँ। मतलब ये 2 साल में नहीं हालत हो गई। हाँ, हालत तो ऊपर पानी की टंकी भी कोनी। एक बार भी कोई मैं सोच करने की भी कोनी। ओ शौचालय बनेड़ो है, शौचालय की छत अलग है और नीचे की जिकी दीवार है बा अलग है। वर्तमान सरपंच के पीरियड में बनेड़ो है अभी। ई सरपंच के ई सरपंच के 3 साल को पीरियड है, 3 साल में आ स्थिति। कोई यूज भी करियो हो के कदे? कोई यूज को करियो नहीं। और बाने बोल भी दियो, मैं कहेंगे रिपेयरिंग करवाओ या न तोड़वाओ, कोई एनो नहीं होती। तो तो बे बोले, वो म्हारे वे बनवा लियो, म्हारी कोई जवाबदारी कोनी। एक ओपन ट्यूबवेल है प्रोजा टाइम को। हाँ। बिंको देखो सर, नजदीक में देखो, के स्थिति है, बीं जनानी या कोई भी आवारा पशु गिर सके। लेकिन बाने कई बार मैं वीडियो ने अवगत भी करा दियो ये चीज को। हाँ। ग्राम विकास अधिकारी ने, लेकिन बे कोई सुनवाई को करे नहीं। और जको ट्यूबवेल अभी स्थिति देखो के है ना, सही चल रही है, जो करना है कर लो, हमारे पास आपसे कुछ नहीं होगा। तो इसूं पहला जका सरपंच अबे तो अठे रा ही होवेला? हाँ, हमारा अठे का ही। थारे गांव का? हाँ। बां तो कुछ करियो भी हो, गांव में विकास भी करियो। बे पुराना बांगा ही ब्लॉक या सीसी रोड पूरो सरपंच है जकां ही करवाएड़ा, आं तो कोई ब्लॉक 100 फीट में ऊपर करिया है। और अठे कोई और पाइपलाइन जकी है पीडब्ल्यूडी की, बींकी स्थिति देखो, जमीन के ऊपर ही पड़ी है। इस साइड में पीपलगेटो देख सको, ए हालात है। म्हारे ख्याल हूँ शायद ईरे बीच कर कोई आदमी निकल ही कोनी सकेला, कीचड़ होयोड़ो, दलदल होयोड़ो बीच के मायने। अच्छा, इतनी आज की सूनी जगह पड़ी है, वो दलदल ही बण्योड़ो है अठे। अठे कोई जा थोड़े ना सके। नहीं, कोई कोनी जा सके। हैं? कोई कोनी जा सके। जन पशु बूढ़ो बडेरो जो भी है, कीचड़ के मां फंस जाए। तो इन साइड बरसात में हम जाए भी कोनी। गांव की गुआड़ तो बीं कारण होया करे के चार बूढ़िया बैठ जाओ, बातां कर ले। नहीं, नहीं, तो बूढ़िया ने जाने की जरूरत ही कोनी, नहीं जरा बाको लाखों रुपया को खर्चो हो जाएगा। कोई अठे कोई अनहोनी घटना होगी तो। विशेष मुद्दो है कि सरपंच है जिका हूँ आपां ऑन कैमरा बात करांला कि सरपंच रा के कुछ विचार है। आपरे पंचायत रे मायने आयोड़ो मैं, एक बिदासरी गांव है। हाँ। बिदासरी गांव रे मायने कई बजट पास हो रह्यो और वो बजट लागोड़ो कोनी है। किसो है सो? एक तो राजड़े की तरफ जाओ जी के बस सीसी रोड है जिके रो 6 लाख रुपया उठाएड़ा है। एक भोमिया जी की मंदिर के आगे भी कुछ मिट्टी वालो जिको बजट है तो उठायो है। गांव का लोग कह रहे हैं जी तो गांव गांव का मिल के लगायो है। मतलब गांव का तो जी कह सके भी मत के। मिट्टी थे नखाई है? ना, मिट्टी मैं कना नखाई, मिट्टी मैं कना करे नखाई। तो फिर वो पोर्टल पर जिको बता रहे हो बजट पास हो रहो, मिट्टी उठा। ग्रेवल को है नहीं खाली। हैं? खाली ग्रेवल को है। ग्रेवल को, ग्रेवल ही कोनी अठे तो। नहीं, तो के है, तो मैं तो ना खीर हमने। रोड बनावण री बात ही, जिकी 6 लाख रो बजट उठेड़ो, रोड बणी कोनी, के बात हुई? नहीं, नहीं तो बणी कठो। हाँ, तो ये पोर्टल पर दिखा रही है ना। हाँ, सीसी ब्लॉक है जिको देखो, निकासू मसूरी हूँ ले पणी डामर सड़क हूँ राजेड़ू मार्ग है, जिके री ओर जावे जिकी। तो आप पूर्ण हो चुक्यो है, काम पूरो हो गयो है। और किस जगह है? सुथारा बांडा करके सी। और राजोड़ी रस्तो तो, वो तो निजी घर को रस्तो है, वो है ही कोनी बठे। आप कौन सी जगह पर हो अभी? मैं टोल में था सर। हाँ। आ सको बीदासर? हाँ? बीदासर आ सको? अभी तो बीकानेर जा रहा हूँ। बीदासर आओ कोनी? अभी तो बीकानेर जाऊँ। चलो फिर मैं तो न्यूज़ बना रह्यो हूँ, बाकी थारे कने लागो कोनी के आंरा उत्तर है। गांव रे मायने कोई भी एक गली आड़ी कोनी जिकी रे मायने ढंग कुछ होयड़ो है। ग्रेवल सड़क निर्माण कार्य बीदासरिया से सांवतसर कांकड़ तक, जिके काम ने थे बता दियो कि पूरो हो चुक्यो है और बजट भी मायने आप कने आ चुक्यो है 19,40,095। जिके रो बजट ओ हो, और वो काम भी पूर्ण हो चुक्यो है और वो काम होड़ो भी कोनी है। नहीं, नहीं, है? की पुरानी है, 20 साल पुरानी। 20 साल पुरानी, पहला नाखोड़ी है जिकी है। पहला क्या नाखोड़ी है? 2 साल पहले नाखोड़ी नहीं। कुएं रे माथे भी कुछ ना कुछ करवाओ तो मतलब पीछे गायां पड़ गई मायने। पड़ियो है, बात माल ही पड़ियो। मैं यहाँ करना तो पड़ियो कोनी, तो पड़ियो जकी चीज है तो बाकी चीज यहाँ है कि नहीं, सांवतसर मारे गगन कौन लगे करो। एक वो शौचालय बनायो जिके रे मायने सीमेंट लगाई कोनी, के चक्कर हो, वो छत ऊंची रेड़ी पड़ी है और वो दीवार नीचे गेवड़ी पड़ी है। शौचालय साहब एक पास पोल ही बेस गयो। हैं? पोल ही। कोई एक काम तो बताओ, थारी पंचायत रे मायने, गांव रे मायने एक काम तो बताओ कि भाई जी म्हारो काम वो बढ़िया करेड़ो है। तो बढ़िया करेड़ो साहब, स्कूल में कमरो बनाएड़ो है, स्कूल में टीन शेड बनाएड़ो है, स्कूल में भी एक शौचालय बनायो है। नहीं तो गांव रा जिका लोग थारी जिकी कमियां बता रही है, बे तो मैं उठा ही रही हूँ। नहीं बा, बतावा जिका कमियां बता, यो भी मतलब के इलाज बता दी, कोई कमियां भी बता दी, मैं म्हारी बता रहा हूँ। गांव रा लोग, के म्हारो तो काम करेड़ो सगळे थे झूठ बोल रहे हो। पूरो गांव बिदासरी गांव अबार अठे मौजूद है। अच्छा। जनता है बांरे कने थारे प्रति बहुत ज्यादा सवाल है और नहीं, सवाल तो है ही साहब, ये है कि मैं ये थोड़ी का सवाल कोनी, ठीक है, भी मैं भी बात ना मैं स्वीकारां के सवाल है आम लगने, चलो मैं ही का कोई काम कोनी कियो, मैं कहना का किया, लेकिन म्हारा भी कई करोड़ है जगह काम है भी बताओ क्यों कौन तो? हाँ, सरपंच साहब रे के के काम करोड़? सरपंच साहब की खाली गांव में पाइपलाइन एक लगावड़ी है, और की काम कोनी? एक है। टीन शेड है जो एक बाकी है। टीन शेड है जिको एक बाकी है, एक करोड़ है, लोग तो यहाँ कह रहे हैं। तो टीन शेड करोड़ है तो बाकी तो आयो है, अपनी साल, 3 या 4 साल आप कने कोई काम कोनी आयोड़ो। नहीं तो काम आयो क्यों कोनी? मसूरी में देख काम करोड़ कोनी। मसूरी में तो थारे घणो ही करोड़ो है, कह रिया है, अठे कोनी करोड़ो बीदासर रे मायने। आरोप लगा रिया है आप ऊपर के सिर्फ आपरे गांव ने तो आबाद करियो और म्हारले गांव ने उजाड़ दियो है। देखो, गांव वाजिब हुआ जका काम भी करिया बीदासर, ठीक है? अगर नहीं हुआ तो बजट नहीं आया, तो बजट नहीं आया तो म्हारो करी जब। सरपंच साहब हूँ बात करी है थारे सामने। अब सरपंच साहब ये कह रहे हैं, म्हारा तो काम घणा ही कराया, पण म्हारला काम बताओ। देख लो तो। पूरा है के पेमेंट का देख लो, गांव में कटी करोड़ है के देखो ने आप। ये बीदासर गांव में एक पैसो को लगेड़ो नहीं। आ बात है। बिल्कुल, सरपंच साहब के मसूरी में तो बजट छूटेड़ा है म्हारे तो। मसूरी लगा दियो आप गांव में, आप गांव में लगा दियो। ये गांव में एक पैसो को लगेड़ो। अबे एक चीज और भी कही सरपंच साहब, एक बात कही है थारा। हाँ। सरपंच कह रहे जी कि थे सड़क की बात कर रहे हो सीसी, हाँ। बा बणोड़ी है नहीं अठे। पूरे 44 फुट रोड बणोड़ी यार भाई, निजी दो ही घर है सिर्फ, तीसरे घर की कहानी। रेत आपे नाखी, रेत आपे नाखी, पेमेंट है खा लियो। जबकि मसूरी रोड, राजोड़ू रोड को। और मालिक है। म्हारे घर के आगे मिट्टी रो भराव है जको मैं खुद म्हारे पेमेंट हूँ करियो है, और बा लोगां आर सिर्फ और सिर्फ एक ब्लॉक लगे। 44 फुट रोड है। मतलब जठे जठे सरपंच साहब जिकी जगह रो बता रहे हैं, बी जगह पर मिट्टी थारे खुद रो मिट्टी रो पेमेंट म्हारो खुद रो है। हाँ। और बीरे माथे जको भी बलडो थोड़ो बहुत पीछे हो, वो भी मैं म्हारे ट्रैक्टर हूँ और म्हारे ही पैसा हूँ करवाड़ो। सिर्फ एक ब्लॉक आ जाएगा सरपंच साहब। बस। हाँ, ब्लॉक। आरसीसी को म्हारे गांव के मांय टुकड़ो कोन बणोड़ो, कठी 1 इंची को टुकड़ो कोन बणोड़ो आरसीसी को। जका गमला रोड 100-150 फुट बणाई है, बींगे साइड में वो कोई आरसीसी बोले तो बिन लगावे, लेकिन आरसीसी कहे तो म्हाने कोई ज्ञान में कोन। डंपर कहीं ना क्या, खूब बुरी डंपर के कण थेले आ करे। किसो कुओ बुरियो? ओ, बुरियो। ओ, बलडा तो बुरुड़ो है। ओ, बलडा तो बुरुड़ो है, गाँव कुआ, बलडा बुरियो है। वो खराब हो गयो, चालू कुओ। अरे, डीटीएस उड़ो है, डीटीएस है कि नहीं, खोदो देखा। हाँ, बूड़ दियो, बलडो देख गयो, सरपंच देख गयो, बोल, लेके कड़े। के चीज करी? ओ, ट्यूबवेल है नी, जको बणोड़ो है म्हारा ओपन वेल हो। इन डीटीएस को कॉमरेड 5 लाख रुपया पेमेंट दियो, मतलब डीटीएस करण वास्ते सरपंच खाता में घाल दियो। सरपंच साहब कह दिया, अब जी में जा, और डंपर ना के रान ने जको वो ऊपरों कर दियो खुलो, जको वो मां होल भरी गयो पूरो। तो मां ही मोटर ने केबल पाइप पूरी मां है जो काढी जन तीन पाइप निकली और तीन पाइप निकली केबल टूट रहा गयो ऊपर। जन के वो फेल हो गयो, वो सरपंच साहब घर ले गयो, तेल हूँ तो फिर लारलो गांव ही तीस मरी भूमि जैसे कुओ है। बीके बाद रे मायने आगलो टॉपिक ओ है कि गांव रे मायने एक पुरानो कुओ भी बणेड़ो है। अब भी देख लो, कुओ ई तरफ हूँ एकदम खुलो पड़्यो है। के मायने कोई भी पशु या फिर यहाँ के अगर छोटा लड़का अगर बच्चा है जिका खेल रिया हुआ है, तो भी अगर खेलता खेलता अगर गलती में के मायने गिर गया तो दो गाय गिर गई थी सर, दो गाय इसमें। ईर मायने फेर निकल हाँ, गया। चैम्बर बनाने के लिए बजट उठा रखा है सरपंच ने, ये कुछ नहीं करा है, आप देख सकते हो। अच्छा, आप इको भी बजट उठेड़ो है के बगड़ है भाई साहब? ये बताइए। 10 लाख प्रस्ताव रखियो। हाँ। 10 लाख प्रस्ताव बाद में ध्यान जितना कई प्रस्ताव पास हो जाए, निधि पैसा आ जाए। हाँ। बींग बाद में सरपंच के अंडर में वो कट पैसा लगा, कट पैसा जरूरत है। हाँ। तो बा, हाँ, जरूरी कोन समझी और आपके गांव में कटी लगाना बटे लगा दिया। पैसा तो जनसंख्या पर आवे, जनसंख्या हिसाब हूँ, लेकिन बे कह रिया मैं म्हारे कन पावर है, जट लगाणो चाहूँ बट लगा सका। जिन्ना तो कोई बड़ कोन सके। अरे बड़न कोनी धणी हाथ चपड़ी रखे, या के मां जाते हूँ मौत सुझुला, बात सीधी है। क्यों आज ना घर जाऊं तो रोटी बाप को नहीं महीना में, खुले में है। तो इंग में, ओ, देखो सिस्टम थारो बणूड़ो है के कोई? वो खुले वास्ते थोड़ी है, बहुत वीर वास्ते सरकार बंद कने वो ऊपर पड़ जाए, बा लुगाई के कडू गाड़ी, वो एकलो आदमी कने खोदे बिन जतन बाद मर जाई। सरकार तो बस सुविधा दी है नहीं कि भाई थाना की सुविधा है, खुले में ना सरकार लुगाई और दे देगी मैंने। आगले लालटेन लिए फिरा भाई जी। कूड़े नहीं है, चिल्ला को नहीं है। पण चोखो है जी, करो जी, करबो करो। सरपंच है, बिना टाबरां आटे। हर बिना टाबरां सरपंच हुआ, तेल नहीं होता फिर है, लालटेन लिए ऊपर। बार बार बोलते हैं, सरपंच बोलते हैं कि हम तो हमारे गांव के देख रेख रखेंगे, तुम जानो तुम्हारा काम जाने, हमें कुछ नहीं करना है। और कागजों में हमारे गांव की जितनी भी राशियां आ रही है ना, रुपया आ रहा है। निकलो, अटकर रवाना हो। अटकर से एक पैदल भी रुजो, जूता पैर रुजो, चाहे जूता खोद रुजो। जे क्रेन नहीं लेनी हुए तो मैंने कह दिया, क्रेन उखाड़ना पड़े। मैं किंगी क्रेन लेवा, किंगी टोचन लेवा। और अठे री अगर मैं बात करूं और नजर आवे तो बताओ, बरसात हो जन शायद अठे केड़ा हालात हो चुक्या होगा। ई तरफ मैं आपने दिखायो वो जिकी तरफ कीचड़ वगैरह के तरीके से। ई गांव रे मायने मंदिर ने देखो, इतो भव्य मंदिर बणेड़ो है, लेकिन मंदिर हूँ जद नीचे तक री बात करां, पाई रस्ते री बात करां, तो रस्ते रा हालात है, एक भी जगह थाने रस्तो कठूं ढंगो नजर आ जावे, जठे कुछ ना कुछ तरीके री मरम्मत भी करी गई है, तो आप बताओ। अच्छा, वो स्वास्थ्य केंद्र है थारो? उप स्वास्थ्य केंद्र है वो। उप स्वास्थ्य केंद्र, इण मायने मतलब कोई डॉक्टर कोई बैठे कोनी आवे? कोई नहीं बैठे। इण मां गायां बैठे शाम पोर की भाई, दिन में म्हे काढ द्यां और रात में बैठे। तो यां थाने लागे कि अठे कोई बीमार आदमी आज तैयार हो जाए? अठे बीमार आदमी यार कह लियो तो आदमी हो ना कि बीमार आदमी का आई। और सर, इसका भी पेमेंट उठा है। टीकाकरण तो है। टीका चढ़े नहीं, भीत का हार देख, अकर खांगो और कोई टिंगर के साथ और तो साडे का बस। हाँ, मैं तो डबिया घणी है नखवा किया। टिंगर नहीं सकूं देर मेरे डबिया ले जो। और थारे बाप को बच्चो है, एक बूंद की दो दे दो, वो मर जाई, अन दे दे मेलिया कने। दिन बा ले बा डबियो और दौड़ जी, बस ससुराल जाए, कठे कोला ही जाए, माने ध्यान कोनी। अरे पोलियो पीवड़ो वार दिन मैं यहाँ का थोड़ी बार आज को 10 साल पहला बात करनी थी कि आज का। आज का, माने पता लार थोड़ी यार, पोलियो पीवड़ो। क्यों कर पोलियो पिया मेरे मान तो आगे बडेरा बैठा है, बे पोलियो पा गया मारो। माने बोलण को दिया नहीं, माने राख्या लारे। बे पोलियो पा गया बाल, पागड़िया की लाज राखी, मैं देखियो पागड़िया की कर दी, पागड़िया पोलो पा गया। गांव में एक स्कूल मैडम आई, बूढ़ी मैडम ही। बा आई वठे आर बूढ़िया बैठा पूछ्यो जना क्यों कि मेरे रेवण की व्यवस्था क्यों, किस गांव है कि गांव बीकानेर है। कि शाम की बस आवे भी माजी, सुबह हमने पाछी उठ जी, मन क्यों हूँ शाम की हूँ सुबह पाछी उठ जाऊँ, बट मेरे के काम है। क्यों तो तुम और तो व्यवस्था कोन, गाले में झूंपड़े भी मुड़ गया, और तो बस नेकड़ रखा तने के। क्यों भाई, जितना जानता को ना ले, तो मैडम ले जाओ ना लगना ही बैठा है। कमरो ऐसे आलो दे दिए कि नहीं? कागजात में आई है, अभी चार दीवारी साइडा में शौचालय और पानी पीने खातर कुंड सब बणोड़ा है कागजात में। जल हौद बण्योड़ो है, थे देख लियो। वो एक सांड बो मिंदर चौक क्यों बनायोड़ो है, बिंगो जल हौद बना दियो। कोई गांव बनायोड़ो है, चंदो कर। जल हौद वाली जगह एक सांड बो मिंदर बनायोड़ो है, गोदे को। अर बिंगो जल हौद बना, पेमेंट उठा लियो, टीकूराम चल गया। बस कुछ लेना है, नहीं कुछ देना है। जिला परिषद ने मैं दी कॉपी, काम की शिकायत की। अच्छा। बिंग बाद में जिला परिषद जी टीम भेजी आपकी। टीम आई अठे गांव में, आने के बाद सरपंच के भतीजो और एक मारे गांव को सोहनलाल दोनों सागे चढ़ क्यों मकाना का लोन आए और मैं मकाना लोना की फोटो खेंच लिया। और बिंग बाद है बे टीम सर्वे कर गई, पाछा मैं गया रिटर्न। उस टाइम माने बोलिया कि आपके गांव में चेक कर लिया है, काम उड़ा हुआ है, हुआ हुआ है। और काम मारे गांव में आरसीसी अभी तक 1 इंची आरसीसी काम पे ही हुई नहीं है, ये उस सरपंच की और उससे पीछे वाले सरपंच की। इतनी 1 इंची आरसीसी कोई बता सकता है तो बता दे दे। गाड़ी मारे रोकाने पर ही रुकी नहीं और माने नंबर देड़ा मारा क्यों कॉल करी थाने गांव आई जब है और थाने साथ में फिर के और टीम को सर्वे करवाना है, ये बताई थी। लेकिन ना तो आपकी बात हुई। मेरे को कोई कॉल नहीं किया है, ना मेरे से कोई बात हुई है। और उल्टे की हमने गाड़ी रोकाने की कोशिश की, पर उसने गाड़ी रोकी नहीं। पूरे गांव में घूम घूम के गलियां में, और मारे गांव सरपंच का पैसा दे डबान क्या रोका बे? विज्ञ बुद्ध विज्ञ ही। बस हम देखते हैं तो ये। कोई भी बिक्या हुआ, लेकिन उसकी पार नहीं पड़ने देंगे हम लोग। कहाँ पे ही जाना पड़े, दिल्ली जाना पड़े, जयपुर जाना पड़े, कहाँ पे ही जाना पड़े, जाएंगे और सरपंच को नानी याद अना के छोड़ेंगे। मंदिर रे कने धर्मशाला है, जेकर हालात देख लियो आप। मंदिर में आप लोगों ने दिखायो कि कितो भव्य तरीके मंदिर बनायोड़ो है, लेकिन मंदिर रे कने सफाई कर्मी लगा रखा है और सफाई बिल्कुल नहीं की। आप देख सकते हो, देखो, आप अपनी आंखों से देखो कि देखो सफाई कितनी की है सरपंच ने। साफ सफाई के नाम पर होली और दीपावली का ये पेमेंट उठावा है स्वच्छ ग्राम सफाई अभियान के अंतर्गत, लेकिन देखो साफ सफाई कितनी है। बिल्कुल गांव का मिलर ही करवावा मैं 100-200 रुपया दे के। खुद नहीं करवाना? हाँ, खुद नहीं करवाना पड़ा। लेकिन एक ये भी नाम में पैसा भी उठावा है, उठाया भी रखा, बजट बाकी मार करना है, मतलब पेमेंट रिसीव भी है। ये पूरे गांव री जिकी बातां पे आपां जाणी और गांव रा जिका लोग हा, बांरी जिकी सोच ही बा मैं आप लोगों रे सामने रखी है। और सरपंच साहब ने भी ऑन कैमरा में कॉल करियो, जद बारे में जवाब लेने की कोशिश करी, तो मैं सिर्फ आ ही चीज कही है कि बजट जठे रो जठे आयो, मैं बठे रो बठे ही लगायो। गांव रा हालात देखते हुए, गांव रे मायने जिकी चीजां है बाने देखते हुए, गांव रे लोगां रा जिका विचार आवे मैं आप लोगों रे सामने रख्या, आरोपां जिका भी मैं आप लोगों रे सामने रख्या। ए सब सुनने बाद रे मायने आप लोगों री काई कुछ राय है, बा राय मने कमेंट रे माध्यम हूँ जरूर जरूर बतौला। दूसरो पक्ष भी अगर आप अपनो राखणो चाहो तो नीचे म्हारा नंबर देड़ा, म्हारा नंबर पर कॉल कर थे म्हाने सूचना दे सको और आपरो पक्ष है जिके ने भी थे राख सको। झलको। झलको।